मार। अरे भाग नहीं रे। मार, मार, मार। दूसरा ना ले बने। लड़े पचंग लड़े। ले आ। कहाँ के खोज के लाहे सही? परेशान करके रख दे, दे हमन ला। एती आते हैं। ये दे, हाँ। मटमटी डिंगरी तोला कहेंव आघू मत जाबे, मत जाबे, लेट गए, कहा तो आघू मत जा। लेड़गा नहीं होएगा, फेर मोला उठाइस त बने ला। तोला झुन्ना खेलई हे पसंद। तोर माँ तो संभालो रे, चक चक लेड़गी ला रे। अरे कैसे बोल पापा? ए वो। क्या है? थोकिन तीर में आओ तो। बताइए ना। ए वो। मैं उठाए तो तोला कैसे लागिस? एक कन झूलना झूला तो ऐसा लागिस गा रही चूली झूला। माहौल बने गुद्दुल ले लागिस। इधर। ए वो। हाँ। ए डोकरा तोला उचा डार दे हो। नहीं सके गुडू। कहाँ सकत होही वो? ऐसे भी। एकर तो पेटे छछे। ते हा कैसे जानदार हस? पेटलू आदमी मन नहीं सके उचाए भर वो। सीधा ही हल्का है कुछ। ताकत नहीं रहा। बने हो नौकर? हाँ, मस्त काम बुता करिएगा। हाँ, काम बुता करते हैं। अउ तोला शरम लिहाज हे रे, सरपंच हो, सरपंच हो, का समझ नहीं आता? ए सरपंच। हाँ। कौन बना दिस भादहा तो? गाँव वाला मन बना। मोर एंगल से ते नी दिखस। हाँ? तोला देख के ओट नी दे होई बाबा। हाँ। तोर बाई ल देख के आदमी मन तोला ओट दे होई। बने तो कहा थे हैं? हाँ, ते सिफारिश मारे। मैं हाँ घरों घर जाके एक एक झन ला वोट मांगे हो, त ते हाँ जीते हो। हाँ। ते हाँ तो पी के छतका पड़े हो घर में मान दो। अउ ते कहाँ छेदका पड़े रहे हो? सेप्टिक में। आ जाई कि के घबरा के रहे। माने को छातो खाता। फिर एक चीज तोर बाई के खासियत एक नंबर हे। बता, बता, बता। बाबा तोला देखथों, तोर बाई ल देखथों। चढ़ा लड़ चनक झाड़। मार करिश्मा कपूर, माधुरी दीक्षित, बिपाशा बसु, सनी लियोन। का? ते कैसे खसबुसहा टाइप के खादर खाना सन दिखथस। ये इंसल्ट कर। मोर असन खूबसूरत इंटरनेट में खोजल नहीं मिले बेटा। हाँ। अरे डिंगरी। आओ ललिता मेरी जान। चल। इसने, इसने देखथों ताहन मोर शक्ति कपूर जिंदा हो जाए। देख। ओ, चल, चल, काम बुता म रखबे, का पिक्चर देखत हते? ए घर में के झन सदस्य होगा? हाँ? बाबा जी से परिचय कराओ, हाँ। इंट्रोडक्शन कराओ, इंडक्शन कराओ, हाँ? आधार कार्ड लानो, परिचय पत्र लानो। हाँ रे। मोर बैंक में केवाईसी कराओ। आई। ओ, ले, चुपचाप रहते हैं। एती आ तो मोंगरा, बहुत नखरा मारा टुरा। ऐसे कर, हमार घर ज्यादा पढ़े लिखे खुशबू, ठीक है? हाँ। खुशबू ल भेज, ओकर बाद तो ओकर मजा मैं बताहूँ, ठीक है? ये ठीक है। है ना? तब ओकर बाद ए, काम हाँ, एती आ ना किस भी। दिन भर मोबाइल में खुश रहे, का रहता है तो हमन के मोबाइल में? काम बुता म ध्यान नहीं। काय माँ, काबर बोलत हस? काय, काय पूछी का, जा, जल्दी, जल्दी बता देबे। दे बाँची छे बे माँ। मानु जाऊँ कस दुख। तू रियल गोठियाबे, तीर में झन जाबे दे, कैसे न कैसे आतो। दे मैं हूँ। जा। जा। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? मैं तो जानू। किसबिन उसे बोलते हैं, जे टूरी ल एको घाव किस नहीं मिला हो, उसे किसबिन बोलते हैं। आज तोला किसबिन दूंगी। वाह, काबर बोला हंसते हम बोला? तहूँ ये घर के सदस्य हस रे। हाँ, घर की छोटी बेटी हरों। ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन सुखा जात हस। बने तो हे बा, कैसे फूल जा फुग्गा असन। तोर दई ददा बने पोलियो ओलियो नी पियइस का रे? ये काय? ये तो बोरी दिखे वाला कपड़ा पहिने। तो पोरे, तो पो, तो पोरे, तो पो। काबर बोला हस बता ना। ये घर के छोटे बेटी हस? हाँ। लागथे मोला लास्ट टाइम खून के कमी पड़ गे तइसे लागथे। काय? तो दई पूछबे तेरे लास्ट टाइम के ग्राम रहिस रे। हीमोग्लोबिन। हाँ, उसने कहा ना। ए वो? तोर नाम का नाम हे वो? मोर नाम लकीस? हाँ? मोर नाम हे खुशबू। छोड़ ना रे। से एक डौल के बिस्तर, बिस्तर मांगता से। मछरी साग खास का टूरी? हाँ, खाओ। मछरी साग ला मत खा कर। का बा? ए वो? हाँ। मस्त ना हे खुशबू। तब ते का काम बुता करथस जी? मैं तो कुछ काम बुता नहीं करहूँ, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हूँ। अच्छा, पढ़ाई करथस? हाँ। आ, कतका पढ़थस जी? मैं तो अभी एमए करत हूँ। चुप रह। रे हमटी मुही टूरी। ना जग लिंगठी असन टूरी ते एमए करेगा। ओहो, पढ़ाई में का छोटे का बड़े? पढ़त तेल पढ़त का? अरे मैं तो रात की बार रहा तो आंगनबाड़ी म पियल जात। हाँ। लेकिन आजकल के झिंगटी झिंगटी टूरी मन बड़ पढ़त मरत ले गा। पढ़बो नहीं। अउ टूरा मन कहाँ पढ़त हे? आठवीं 10वीं ल पढ़ही तहन गए गोलमाल। कदे छेरी चराय जात, कदे बीड़ा बांधे जात, कदे पियई में रगड़ू छो जात, कदे नाली में परे हे, कदे करऊ परे हे, कदे सुखनंदी में परे हे। एक झन देखत रहेंव ओ दिन, ओला कुकुर सूंघत रहय। इतना भी मत पिया कर, कुकुर के सूंघत ले। अब ऐसे विश्राम कर दी त कुकुर होगे नहीं। हाँ, लेकिन लड़की मन ला देखो भाई, लड़की बपरी मन अच्छा हे, देख, संस्कार वाली बेटी हे मन। त लड़की मन हर क्षेत्र म आगे हे, कदे कलेक्टर बन गे, कदे विधायक बन गे, कदे सरपंच बन गे, कदे अपर कलेक्टर बन गे। हाँ, लेकिन लड़का मन ला देख, नहीं पढ़त हे, देख, हर क्षेत्र म आगे बड़े बड़े साइन बोर्ड लगे हे रोड मन में, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। सरकार भी कहत हे, बेटी मन ला आगे बढ़ात हे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। लेकिन आज के डेट में बेटी मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे हे, कई झन टूरी मन भागत ते मन वापस ही नहीं आत। इतना आगे बढ़ गे। एको झन तो कतिस गा, चाहे भाजपा बने, चाहे कांग्रेस बने, ये टूरा मन ला बचाओ कहिके, त हमन मर जान। पहिली मोर सरकार बनतिस ना, त मैं पहिली बेटा मन ला बचाओ कथों। हमन रबो त तुमन रहो, अउ हमी मन नी रबो त कदे तन ले परगट हो जाहू। ओ पाय कथों, पहिली बेटा मन ला बचाओ। आजकल के डेट में देखबे नी, टूरा मन थर्रा गे टूरी खोजे में। अभी देखत रहे ना, कुकुर असन किंजरही गली गली। चार ठन, पांच ठन मोटरसाइकिल ला देखे तहन समझ गे। टूरा जूता पहिने, मतलब समझ गे, इच लड़का हरे दे टूरा कलबेला। त काकरो घर अभी लड़की देखे ल जाबे नी, वो पाका पाका चुंदी वाला मन डोकरा मन अइसे, "हाँ, बइठ बाबू, बइठ।" तहन ओ डोकरा मन के सवाल पूछे के चालू, "काय करथस बाबू?" "नहीं, गोल्लर असन किंजरत रथों।" जा जाके ले तो डोकरा मन पूछथे, "हाँ, के झन भाई हो गा?" "तीन झन।" "तीन झन?" दू झन ला पूछ दे, पूछ दे। "तीन झन हे, तीन झन का?" "हाँ, के एकड़ खेत हे?" "15 एकड़ हे।" "के ठन बोर हे?" "तीन ठन हे।" "दे दे रे, दे दे रे, 5-5 एकड़ तो पूरी दे दे।" हाँ, खेत ला देख के जाही तहन तोर बेटी दू लाख खैनी जात बाद, तब तोर 5 एकड़ का 10 एकड़ हो जाही। अउ नहीं, लास्ट में टूरी मन अउ सवाल पूछथे। दू तीन झन ओकर सहेली मन रही, "आ रे, आ रे, पूछबो रे, तोर जीजा रे, आओ रे, आ।" तहन मैं भी लड़का के साथ रंधनी खोली में गोठियाना चाहती हूँ। तहन ऐसे चल दे, "काय हो?" ऐसे के, "ते पीथस कि नी पिया?" "नहीं, हमार गाँव नाचा होता है, ते दिन पी के सुते रहता हूँ।" लेकिन लड़की मन ला भी सवाल पूछना चाहिए ना। मैं जाता तो टूरी मन ला बैठाते, "का करथस नोनी?" "हाँ, बैठ।" "तोर काकरो सन सेटिंग रिहिस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन पकड़ा मार खाए रहे का?" तब जानते हो तो लड़की मन कतका पढ़त हे। एती याद रे? ए खुशबू, ते एमए करत हस त ते इंग्लिश उंग्लिश तो जानत होबे? हाँ, मैं जानथों ना। ग्रामर वामर सब आथे? सब आथे। ले तो मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. ये मोर लइका ला काय उल्टा पुल्टा सिखात हस ते, हाँ? डोकरी दाई, I love you. झचक गे होबे ने। तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने वो। तो काबर कही उसने? देख डोकरी दाई, I love you कोई गलत शब्द नहीं होय। अच्छा। जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन। अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, अपन बहिनी बीच ला बोल सकथन। लेकिन आजकल के लइका मन ला कोई I love you कहि दे, वो कहा? मतलब दया मया वाला बात करत हो, काबर कि हमर घर कोई भी नौकर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार ही इतना सुंदर हे रोंगो। इतना सुंदर हे। हाँ। ई मन हरे तो टूरी। हाँ, का मोरे बेटी मन हे दू झन। अरे नचकारिन मुंह के हो। ए मन तो अनीता डांस में जाथे, तिसने दिखत। एती आ तो रे, ई दुनो झन टूरी हे तोरे हो। हाँ, का मोरे बेटी मन हे। एको झन टूरा नहीं होय रहते हो। मैं हा कैसे करूँ नहीं? भगवान जैसे दिही तिसने हो बनता है। ते नहीं होय रहते, ते डोकरा खाली। तोला गाड़ी चलाय ला आथे धुन नहीं यार? मोला गाड़ी चलाय नहीं जानस कथस पापा। हाँ। ते का जानबे डोकरा, मैं बहुत बड़ा ड्राइवर रहे। हाँ। मोर कर खुद हाईवे लाइसेंस हे। अच्छा, अच्छा। नागपुर से कोलकाता रोड। ये दई रे। राजमार्ग NH 53। ओहो। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहे। हाँ। तुमन का जानहू रे? कैसी होगी? मैं कतका डीजल चोराहूं तेला मैं। त तोला चोरहा अच्छा मिलिस हे? तब मैं थोड़ी जानत रहे हूँ। अउ ले तो एको दिन मोला चोरा के भाग जाही, तहन कैसे करबे तेहा बता तो। ओह, ते चुपचाप रहो, ते जा। डोकरी ते मोर कर ठीक से रबे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं। चुप। रोंगो। ओए। देखे, गाड़ी चलाय ल जानथस ना, एकरे ज्यादा जरूरत रहिसे। चल, चलो, तोला सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। कॉलेज छोड़ना हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर दई कहाँ छोड़ना हे? ते का काम करथस माताराम? मैं हा समूह पार्टी में जुड़े हों गा। अच्छा। सक्रिय महिला ग्रुप, समझे? अच्छा, मैडम बने हस? हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवात हों। अच्छा, ते मैडम हस? त मैडम बने हों। एतवार के खाली रबे का काली? हाँ। मोर कर आबे तो। कैसे? तोला देख के 1000 घलक। हमार घर ला नौकर लगाए हे ना, मोला कहाँ पैसा दिही दई? अरे मोर तुहर घर में कमाहूँ ना, तेला तोर कर ब्याज बढ़ाए बर जमा करहूँ। अच्छा, हाँ, ले। अब एक झन सदस्य अउ बढ़ जाही कहत हे। हाँ। त ऐसे करो, 3-4 महीना बर रायपुर जा, मोर सामान ला लाओ। तब तक के ना मोर आत ले तोला खेत खार ला कैसे संभालना हे, हाँ। गरु गाय ल कैसे संभालना हे, मैं नहीं रहूँ त हे नहीं, पंचायत ला कैसे देख रेख करना हे, समझे? अब ते नहीं रबे त डोकी दई ल कैसे संभालना हे? कैसे रे? समझे? कैसे? मोला समझाथे। कैसे कहा था? तोर तबीयत खराब होही त अस्पताल त नहीं लेगहूँ। हाँ। अरे दिमाग पूरा के। देखो रे, कपड़ा लत्ता लागही त बताई डारो। ले ना पापा, कॉल करके बताबोन। हाँ, हाँ। लइका मन ला प्यार से पूछत हे, अउ मोर धान ला कैसे ढोरिया? तो माड़ी तो तोरो बर मंगाबो। मस्त वाला साड़ी लूँ तोर बर। सही में? हाँ, एक नंबर वाला लुगरा। कैसे वाला? तोर बर ले देहूँ रानी लाल लुगरा, भंग भंग ले उघरा, नाक बर पाटी, कान बर नथी। पागल नहीं तो। उसने नहीं गाए रे। इसने नहीं गाए? मैं नहीं जानों, एक एक कन जानथों। सुन ना। ओए। मोर बर कुछ मंगा देतेस का कहा? अच्छा बाबा, रायपुर जात हन ना? हाँ। डोकी दई मोर बर नहीं। हाँ। अब ठंडा घरी आगे, तेला जानत हस। हाँ। दू ठा चड्डा निकला। मैं का करूँ भाई, चड्डा फड्डा ला? डोकरा नहीं रही त घर में कबड्डी खेल। हम नहीं खेल भाई कबड्डी। अलग ही तेला बता। ओला काय कथे बाबा, माई लोगिन मन मुड़ी तन ले खुसाथे, ओ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगथे। अरे, ओला मैं हा बतात हूँ, ओला नाइटी कथे जाने। नाइटी, यस, यस। ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे रात। नहीं तोला बताए जरूरत हे। ते काबर पहिनथस हमन नाइटी ला? पहिने करो, कपड़ा मस्त हे। हाँ? हेरे म सरलता। ओहो, एकर कारण मोला, मैं जात हूँ भाई, के नहीं रहा। जा, टाटा। हाँ। मैं तोला समझा देथों। फिर का? देख बेटा, देख बेटी, ये घर के अब मैं खुद सियान हो गे हूँ। हाँ। मोर बात ला दुनों झन ला मानना हे। देख, अतका अतका दन बर रायपुर जात हस ना, त अपन रद्दा म जाबे, तहूँ अपन रद्दा म आबे। त अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रह। तोर कारण मोला समझा, देखत मोला। एकर बात ला तें ही समझत हस, हैं? हाँ। ओतका बड़े सड़क में जात हस, गाड़ी मोटर चलत रथे। देख ताक के आबे जाबे कहाथे ना बेटा। हाँ? अउ कहीं म चपका जाबे त हमन दुनों बहिनी रांडी नहीं हो जाबो? हमर बहिनी बन गेस, पागल। ओहो, तेकर से मत गोठिया, टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय। अउ ये रोंगो, ये रोंगो। तोर काम बुता समझा देथों बेटा। हाँ। तोला हर रोज सुबह 10 बजे खुशबू ला कॉलेज छोड़े जाना हे। कॉलेज छोड़ना हे। गरवा भैंसा धो के लाना हे। धो के लाना हे। चारा लू के खवा देबे, हैं? हाँ, समझ गया। ओके। अब मैं जाथों मीटिंग में, हाँ। बाकी काम मैं तोला बाद में बताहूँ। ठीक, ठीक, ठीक। चल इसी के जाबो, चल। एदे ले मोर सन भैंसा चराए बर भेजबे नहीं। मोर संग जाही, हाँ, ते खुशबू ल कॉलेज लेके जा। हेलो। नहीं, मैं एकर संग जाहूँ। मैं हा जाहूँ ते कॉलेज, ओहा काबर जाही? ले जावे। ओ घर में तोर बर नाश्ता बनही। एहे शासकीय कॉलेज में पढ़थस कि केडी कॉलेज में? शासकीय। हाँ, वही। ले चल जल्दी लेगहूँ। ए, अरे 2 किलोमीटर हे। हाँ, तो हम नहीं जान भाई, हमर गोड़ हाथ पीरा हे, 2 किलोमीटर। ओला पीरा हे। तुहा का गाड़ी हवे? हमर घर अब्बड़ अकन गाड़ी। ये हवे टीवीएस लूना, लूना। बाबा, हरी सरी सब नहीं हे। अच्छा, बाबा मरी तहन वहू ल पाट दे। अगा, ओला ना बेची सही, दूसरा लेना नहीं पापा, हाँ। मैं समझ गया हूँ। काला? धनतेरस बर नवा गाड़ी ले हूँ। हाँ। बुलेट ले हूँ, बुलेट। हाँ, वैसने हरे। यार रे, उसने मस्त लागथे रे। चल, जल्दी लान, चल, चल, चल। ले, मैं नाना था। हाँ, हाँ, और देख के लगबे, कानो के गिराए उरा मत दे। चल ना, उतर ले के नहीं, उका तो कॉलेज का ब्रेकर हे, थुथार दूँ उकर ले। लाना रे धरम धरम, बस छाटा ना। साले कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे। एकर हैंडल ला कैसे एक ठन दे रही है, लीडिंग लीडिंग करत हे। ए दादा, न ढोड़िया सन दिखे, न सोड़िया सन दिखे, एहे रे, पिटपिटी ए, पिटपिटी। मस्त गाड़ी, जब ले पेट्रोल डीजल के भाव बढ़े ना, तब ले कंपनी वाला मन एक से एक गाड़ी निकालत गा। पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, अब ओकर बाद सीधा कोचके वाला। कोचको दन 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 आगू तन पेलो। बैठ गए रे, चल जल्दी बैठ। ये कैसे टांगथे रे? ऐ! अब्बड़ खिसियाथस तहूँ हा। कैसे उल्ला होत हे, तें नी देखत हस? उल्ला होत हे, त अरे, का करे उल्ला होत? ओ लुगरा पहिरबे ना, नी बने त ऐसे टेड़गा वाला बैठे। आ, ओ जींस पहिनेस ना, त ऐसे कोचके वाला बैठबे, तब बैलेंस बनथे। त पहले बता के नी बैठा। चल, कोचके वाला बैठ, चल। सीधा के उल्टा की? सीधा, सीधा, सीधा। ए, बुलेट के नाम ला खराब करबे, ए रे। ए रे, अब जगह पूरिस रे। जगह पूरिस। बैठे बाऊ। रा, रा, एक टेंशन धर। जा न रे उतनी। ए साले नानचक बाँचिस मोर। ए साले गाड़ी ल देखथों त मोला लाज लागथे। अब कैसे करबो भाई, इसने गाड़ी छे तेला काय कर डारबे। बैठ के सुना नहीं? हाँ। ले चल जाबो, ठीक है? चल, चल, जल्दी चल चल, ठीक है, आओ। हो गया का? चल, मने बैठ ना। मया के चिन्हा, करो। लेकिन ना, अतका बड़ के ब्रेक ला नहीं देखिस, पगला के तरह के गिर के हबे, सुते हबे, कुछ नहीं जानो किसे। एक तो रावण असन सुतत रह। रोंगो? मार मुरा के करी? दही लेना खाए पिए घलुक नहीं, जल्दी जल्दी मार के हबे। सांस रुकी होई देखन दे। रोंगो? आय। कैसे लागत हे? बड़ा ठंडा गरम गरम लागत हे। गरम गरम पीता। बड़े जन ब्रेकर बना दे का रे, कॉलेज का रे। लइका मन झपाए बर बना हे रे, कर। ये दई, उठा रे, दई रे, या। तुम्हारे कॉलेज आ गए इनका नहीं? ये दे हमारे कॉलेज आ गए। ये हरे रे, शासकीय कॉलेज छुरा के रे। हाँ। इकर जगह नहीं मिलिस होही का रे, कॉलेज बनाए बर ए मन ला रे। छुरा कॉलेज ला इतना भूतकम बना हे, इतना भूतकम बना हे। लइका मन पढ़े ल नहीं जाए, जंगल तन गुंडुल फोटो खोजे जाथे। मस्त कॉलेज हे रे। चल जल्दी जाबो करी। वाह। ते काबर जाबे मोर कॉलेज में? वाह, लइका मन मोला नमस्ते मैडम कही ऐसा। नमस्ते कही? कोन भैया पगला की तोला मारे बर कूदही? चल ना गाड़ी, आज भर जाऊं, चल ना। वाह, आज मोर पहला दिन हे रे, आज मत जाना। पहला दिन हे, काली लेगबे लेकिन मोला ना। तोर बाद में लेगहूं। तोला के बजे लेगे ल आहूं? मोला अभी 4 बजे। 4 बजे आहूं ना? हाँ। ओ देख ताके जाबे, टूरा मन बड़ गाड़ी चलाथे, कॉलेज वाला टूरा मन बड़ डिंगरू डिंगरू हे। आगू ही ठोके नहीं सकत, पाछू ही ठोक देथे। एक तो नान नान गोड़ हाथ टूट टूटा के फेंका जाही, मैं जावत हूँ। हाँ, ले जल्दी से आबे। मोला मोबाइल लगाबे। हाँ, बाय। अरे मोर कोच के मॉडल। टारे नारे नारे। तेकर ले ऐसे करथों, आजो मोर पहला कॉलेज के दिन हे, तेकर ले ऐसे करथों, ए कॉलेज में कैसन कैसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर गेट कर बैठ के देखथों, जा। हे ना, मोर सहेली मन मोर पीछे पीछे आवत रहिसे, लेकिन कति जल्दी दिखत नहीं, तेकर ले ऐसे करथों गा, मैं तो कॉलेज अंदर नहीं जा सकूँ ना, तेकर ले मैं हाँ एक उंकर मन के इंतजार करथों, ओ मन त साथ में जाहूँ। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे में होही तिही ल देखबे बठवा। अरे यार, बनाने वाला ने क्या बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला तो 2 साल के लॉकडाउन में बना हे बेटा। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल। मोला चेपटी चेपटी दिखथे रे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकदम परेतिन जुहर्री असन। अरे यार, पर इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। हैं? अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा है ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। ए मरिस, अब बठवा मरिस हार्ट अटैक में देख। अरे यार, पता नहीं ये दिल क्यों मानता क्यों नहीं। जब से इस लड़की को देखा ना, मेरा दिल जोर जोर से धड़के जा रहा है। ओहो। किसे देख मेरा दिल कोन ए रे का डोकरी दई जय होय ते हरे। मैं कहे रहेंव नहीं, ए टूरा मन खतरा गाड़ी चलाथे, आघू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे, ले मरो, मरो। बाप रे, इतना बड़ चौड़ा सड़क दिखाई भी नहीं देथे यार। कोनो जाके मोला पीछे से टक्कर मार दिस, अगर एक बार मोर सामने में आ जाय ना, ओकर तो खैर नहीं। कोन हरे ते मोला इतना जोर धक्का मारिस ते हा? लगही लड़का हरे ते। इतना जोर से धक्का मार के राम किसान चक्र जाके खड़े बे, कुछ नहीं जानो करके, रहा तोर मजा ल बता दे। अरे मिस्टर, अंधार के दिखाई नहीं देथे बे, आज सीधा टक्कर मार के चले जाथे बे, ते आराम से। ओए हेलो, गलती तोर ए, ग्लेशियर से तैं आवत हस और ना टक्कर तैं मोला मारेस, समझे? एकर सेती ना चुपचाप तैं सॉरी बोल और यहाँ से, ओए हेलो, निकलते बा। मैं तो बड़े समझाथे बा, मगर तोर आँखी दिखाई नहीं देथे बे। आज सीधा टक्कर मार के चले जाथे बे से। जाना से, जाना से तुहर जैसे लड़का मन ला कोई भी एक लड़की देख ना, लाइन मारना चालू तो लाइन मारो। You are right खेखड़ी, तुम ठीक बोल रही हो। ओ हेलो, अपन खूबसूरती में अतका घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस और कतकोन चले गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली अस? ओए, चल, जा, जा। ओए, अब आने दे। जा, जा, तोर से लड़का ना मोर कॉलेज में करते हैं, मगर तोर जैसे नहीं खड़ूस जो मोर से बात करे बे। गलती तोर हरे, तोला सॉरी बोलना चाहिए, सॉरी बोल, बोल बे। एक झापड़ देना रे, कोसमबुड़ा घाट में फेंकही रे। साले मेरे आइटम को लाइन मारता, इतना गोंदाई गोंदूंगा बठवा। अरे यार, लगथे कोई अमीर बाप की बिगड़ी औलाद है। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैंची तरह चिक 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 चलाथे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हाँ, तोरे बर बना है, तोरे बर। अरे यार, गलती ओकर रहे, चाहे गलती मोर रहे, चल जाके मैं ही माफी मांग लेता हूँ। और वैसे माफी मांगे में जाथे का, और माफी मांग के ना ये लड़की साथ दोस्ती कर लेता हूँ। बने जानथस। ते दोस्ती करबे, दू चार दिन होही तहन प्यार करूंगा। तहन एक सहारा देव खड़े हे ते तोर चुम्मा लिही। इतना गोंदई गोंदहूं बठवा सुंदर। अरे चल, अब ये लड़की से ना बात करके देखता हूँ। ओए हेलो। हाँ, बोल ना। अजी सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रिहिसे और मोला जाए में देरी हो गे रिहिस ना, एकर सेती जल्दी जल्दी मैं जावत रहेंव और तोला देख नहीं पाएंव रे, एकर सेती तोर से टक्कर हो गे। अच्छा एक काम करबे? का? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. ओहो। हो, लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अरे दूसरा लड़का होतिस ना, मोर से दोबारा झगड़ा करना बैठ जातिस। अउ ना, वाह, गलती तो मोर हरे, लेकिन ओ सॉरी बोलिस हे बे, कतना पन अच्छा लगिस हे बे। चल या, गलती तो ओकरो हरे, मोरो हरे। अब वो सॉरी बोलिस तो मोर का देरी हे, मैं भी सॉरी बोल देथंव, नहीं तो महू ला गलत समझ लिही वो। वाह रे चुचुटिया मुँह के हे। ओए हेलो, सुन ना। हाँ, बोल ना। अरे जल्दी जल्दी महूँ जात रहेंव ना, मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिस हे, कोन जात हे, कोन आत हे करके। अच्छा। मोरो से गलती होगे, मोला माफ कर दे ना, सॉरी। It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैसी तरह चिक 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 चलत रहिस हे, लेकिन एक प्यार से सॉरी बोला, ये लड़की के पूरा बात करके तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथंव। नामे बस ला मत बताबे रे खुशबू। काबर ये टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। पहिली नाम पूछही, तहन कोन गाँव रथस, तहन काकर लड़की हे। व्हाट्सएप चलाथस, व्हाट्सएप। तहन फेसबुक आईडी मांगे, तहन इंस्टाग्राम, तहन इंस्टाग्राम में कैसे करथे टूरी टूरा मन ह? 12 बजत ले कंबल ओढ़ के दिन्नड़ दिन्नड़ मैसेज भेजे। मत बताबे रे। चलिए, जाके बात करके देखथंव। ओए, हेलो। हाँ। अच्छा, मोला एक बात बता। बोल ना। वैसे तोर का नाम हे जी? वैसे मैं काबर बताओं मोर नाम ला? तें अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताओं मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के तें का करबे? आमा चटनी डारबे। अरे यार। मैं हरों शक्तिमान हों, शक्तिमान, छुई छुई छुई। अरे यार, जैसे कि हम दोनों एक ही कॉलेज में पढ़थन ना, तो नाम वाम जानना जरूरी हे। और जैसे कि मोला तोर से कुछ काम रही या फिर कुछ होमवर्क दे रही और मोला पता नहीं रही, और जैसे कॉलेज के आगू आगू जात रहबे और तोला बुलाना रही, त का मैं, "ओए, हेलो," ऐसा करके थोड़ी ना बुलाऊं। एकर सेती ना, मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, बात तो सही बोलत हे लड़का, हाँ। अरे यार, मोरे कॉलेज में पढ़त हे बे, अब नाम नहीं जानत हे बे, तब ना पूछत हे बे। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाम गाँव पता रही, तो दोस्त यार भी बढ़ जाही, दोस्त यार भी बढ़ही, तो लड़का से काम भी आ सकथे। बता ही देथों नाम ला। भाई के एक खेखड़ी सेट होगे समझ। अच्छा सुन ना। हाँ। मोर नाम ला पूछिस ना? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हूँ। अच्छा सुनत हस? वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाह, कतका सुघर नाम हे जी ये लड़की के, खुशबू। अउ मोर नाम बदबू साहू। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला तो बोलवा ले। अच्छा। लेकिन तोर का नाम हे? अच्छा, तैं मोर नाम जानना चाहथस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। नाम है रोंगो, खुशबू के अंग रक्षक, बॉडीगार्ड, नाम है रोंगो। अउ जे टूरा खुशबू अउ मोर बीच में आही तेला। अच्छा खुशबू, हाँ? अच्छा मोला एक बात बता यार, बोल ना। वैसे तैं काकर बेटी हस? ए ह अपन दई ददा के होही तइसे लागथे मोला। अच्छा, मोर पापा के नाम ला बोलिस? सुन ना, मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी हस? हाँ, हाँ। मैं ओकरे लड़की हरंव। ओकर लड़की हे गोवर्धन साहू के। अउ मैं ओकर भांची दमांद हों। नाचा देखे बर आहूं का। अरे दीदी। अच्छा, अच्छा, मतलब ये लड़की बोलत हे क्या गोवर्धन साहू के बेटी हे, और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। हाँ? अरे मैं तो सोचत रहेंव कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लूं तो लूं कैसे, लेकिन वो ऊपर वाले बा, तोर तो खेल ही अजब निराला हे। अरे मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे मगर अंधेर नहीं। अब अतना अच्छा बदला लेके आए हे, मौका मोर हाथ में, ये मौका ला अपन हाथ से जान कैसे दों? अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना हे, बेइज्जती के बदला लेना हे ना, तो मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करूं, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाऊं, इतना फंसाऊं कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। ओकर बाद जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपने आप से बहुत दूर कर दों। ओकर बाद जब खुशबू मोर से दूर होही ना, रोते, बिलखते, तड़पते अपन घर में जाही, अपन घर में। और ओकर तड़पना, ओकर रोना ला देख के गोवर्धन साहू पूछही, "हे बेटी खुशबू, तोला हो का गे? तब खुशबू बोली, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर में आई और मोर गरीब के घर में आके बोले, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत इज्जत वाला बनत रहिस ना, ओकर इज्जत ला अपन जूता के डाल के मरवा के। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती हो बर तैयार हो जा। हंसा करे खुशबू, ये टूरा गुंडा लौटत हे रे यार। जाओ तो मार मुड़ा दी। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलों तो बोलों कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के अभी ये लड़की के साथ दोस्ती होय हे कि अपन दिल के बात बोलों, कहीं दोस्ती टूट न जाए यार। अरे खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेता हूँ, कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। ए खुशबू। हाँ। ए खुशबू। बोल ना। सुनत हस? हाँ। अरे यार पता है, जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होय हे, जब से तोर गुरतुर बोली सुने हों, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे तोला? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। यार मारो कहीं कर, मैं लस खा गेंव दादा, एकर प्यार मोहब्बत में। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अरे यार, मैं तोर से कुछ बात बोलना चाहता हूँ, अगर बोलूँ तो बुरा तो नहीं मानबे? ओहो बाबा, अगर गलत रही के बात रही तो गलत समझहूँ, और नहीं रही तो नहीं समझहूँ। बोल ना, का बोलना चाहत हस बस। पक्का बोल दंव? अब बोले के चीज हरे तो बोलबेच करबे ना। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। खुशबू। I love you खुशबू। जमड़ल दे साले, सब उतार के कहा जाई उधर। एक झापड़ देत रहे चरुदा को ऊपर महासमुंद जिला में फेंक। जब मैं दिन I love you मैं बोले हों, लड़की ले, इतना हैंडसम आदमी हे। मोला नहीं बोली त तोला कहाँ बोली बे बटवा? मोला खुद बिचारी ल इंग्लिश नहीं आय ते मैं जानत हों ता। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, जैसन ते बात करत हस बस ना, हाँ। वैसन कोई लड़का बात नहीं करे हे। अगर सुन ना, मोरो मन में कुछ बात हे बे, मैं भी तोला कुछ बोल देंव का? हाँ, बोल ना। अगर बोलहूँ तो गलत नहीं समझबे ना? अरे वही पागल, एमे गलत समझे के का बात यार? जैसे कि मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल बात ला मोला बता सकथस। सही में? हाँ बाबा, हाँ। सुनबे? अरे यार सुना बे। सुनत हस राजा? हाँ। I love you to राजा। बोलो कार्तिक भगवान की जय। चलो दाई हो, खड़ा हो जाओ, आरती की तैयारी करो, चलो। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अरे यार, जब से तोर से मिले हों ना, मोर दिल में कुछ बात हे, अपन दिल की बात ला अपन जुबान से बोल दंव। बोल दे ना, का बात हे? अच्छा सुनत हस? हाँ। अच्छा खुशबू। हाँ। अच्छा दिल एक मंदिर है। ओहो। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। ओहो। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार करो सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, तोर दिल के बात ला तैं बोल दे। हाँ। अब मोर दिल के बात ला मैं बोलों। जरूर। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा हैं राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। ए करा नी बनत होही नोनी तो कोंटा कोती चल। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, जब से तैं मोर प्यार ला स्वीकार करे हस ना, ऐसे लगथे कि पूरा मोला जहान के खुशी मिल गे। और पता है, ऐसे लागत हे कि तोर साथ कहीं बहुत दूर घूम के आते हों। एहे जाओ, दादर गांव जाओ, नाचा होवत हे, जाओ। देखो, देखो। अच्छा सुनत हस? चल जतमई घटारानी माता रानी के दर्शन करके आबो। और पता है, दादर गांव में ना बहुत सुंदर कार्तिक पूर्णिमा मनाथे। वहाँ का बोलते हैं, वो रोंगो नाच लगाए, रोंगो नाच। अच्छा, वो है ना? हाँ, हाँ। तो चल ना यार, मोला छुरा भी शॉपिंग भी करना हे भी, बहुत सारा सामान लेना हे। अच्छा बाबा, तो चल ना। चल ना। देख जाके जहू, वो गांव में नाचा होत ना, अब्बड़ भीड़ हे। अउ कोई कन पकड़ा गे हो त इतना मार पड़ही, इतना मार पड़ही। जा, ये तो मार, अरे महूँ ला रुको ना रे, महूँ जाहूँ रे। ए, ए, ए। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक म मोला कार्यक्रम के प्रायोजक हे कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ, भूसड़ी। ए दे भैया, यादव भैया फेर आहे एक झन। रमेश्वर यादव के तरफ से 100 रुपये के पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अभी 40 दे हे, 60 उधारी हे। इसने कबे तऊ देथे बे, पता 100। अच्छा, ए खुशबू। ए खुशबू, बोल ना। सुनत हस? चल ठीक हे, मैं घर जात हूँ ना, बाय। बाय। ओए हेलो, ओए मिस्टर। अब का होगे? कहाँ जाते भेजते हैं? अरे यार, घर जात हूँ। अरे यार, अभी आए टाइम नहीं हो, घर जाऊँ करके बोलथस। अरे ओए पागल, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे, समझे? हाँ राजा, मोला पता हे 4 बज गे, ते हर टाइम इसने करथस। ठीक हे, जाना चाहथस तो जा, मैं तोर से कभी बात नहीं करों, न ते भी मोर से बात मत करबे, न कॉल, न मैसेज, न कुछ भी नहीं। अब जाना चाहथस तो जा। आज की ताजा खबर सुनो, सुनो, सुनो। दादर गांव में एक दिन के प्यार में टूरी टूरा के तुरंत ब्रेकअप। हेडलाइन नई दुनिया में देख लो। ए खुशबू, अरे छोटे छोटे बात पर नाराज हो जाथस यार। अरे मोर बात ला तो समझ के देख, सोचे के समझे के कोशिश कर। बोलबे तब ना समझहूँ। अरे खुशबू, देख, तोला घर जाए में बहुत देरी हो चुकी हे ना। अगर तैं घर में देरी से जाबे तो तोर मम्मी पापा ल पता चल जाही कि ओकर बेटी कहाँ आथे, कहाँ जाथे करके। अगर तोर मम्मी पापा ल पता चल गे ना तो हमर दोनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हँव कि जल्दी घर जा। हाँ, बात तो सही बोलथस राजा। बने कहाथे रे, एकर दई एकर लटर पटर ला जानिस नी, मोर तो खुला सुख हो दी रे। हाँ, बोल ना। कल कितना टाइम आथस कॉलेज? अरे यार, 10 बजे आथों तो वैसे मैं इंतजार करबे। 10 से पहले नहीं आ सकस का? अच्छा बाबा, एक काम करबे, मोर पास कॉल कर लेबे, मैं तुरंत पहुंच जाहूँ। ठीक हे। ठीक हे, बाय। बाय। जल्दी आबे बे, भूमि। लव you Raja. Love you too. अबे लव you छोड़ साले, सीढ़ी ल देख, गिर जाबे साले। लव you बच्चा। काबर नहीं गिरही ले बता? क्योंकि प्यार अंधा होता है। या 4 बज गे, नोनी देखा तो मंगाई दी। ये है ना, है ना, है ना, है ना। मैडम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे लेट हो गए से? हाँ? मैं लेट नहीं हों टूरी, ते बठवा सन सेट हो गे। मतलब? मतलब? मैं तुम्हर पूरा गदर पिक्चर ला देख डारे हों। रा रे टूरी रा, ते कॉलेज आत हों कथस, अउ टूरा मन सन गाना गाथस, मैं अब्बे जात हों मम्मी करा। सुन रोंगो। ओए। लगथे ते बहुत कुछ ला जान डरेस ना। मैं तुम्हर पूरा नाचा बाजा ल देख डारे हों। सुन ना, ओए। इस चीज के बारे में माँ पापा ल झन बताबे ना। नहीं बताऊँ, कैसे बताऊँ? माँ पूछही ना, तो कबे खुशबू अच्छे से पढ़ाई करत हे, ए दारी फर्स्ट आइस कर। हाँ, उसने नहीं कहा, खुशबू अच्छा से पढ़ाई करत हे, ओ बठवा सन सीधा फर्स्ट होई। जा रे टूरी, अब्बड़ गाई देथे डोकरी, अब्बड़ चल, गाई देथे। चल, लेट करत हे बस। अउ सुनत हस खुशबू? बाय। अउ टना टना टूरी। अउ तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाए देहस रे, दीवाना बनाए देहस रे। चल ना। मोला तो फंसाए देहस रे। दाई। मौका फायदा उठाहूं कहात हे बेंदरा नहीं। कैसे करथे फुग्गू? जैसे तोर दारी गारी नहीं दे, ओमे पोटारथों त कैसे छटारा मार। वो बेंदरा सन लौटा क्या? बेंदरा सन लौटा क्या? ये माँ। ठंडा लागे। कहाँ गे रेहेस माँ? घरे में तो होते, कहाँ जाऊँ? ए, कहाँ जा रहे हैं डोकरी मोकरी? बहिर भाटा घलो नहीं जाओं मैं, हाँ? सबो चीज ला पूछत रहो। तहूँ बहिर जात हस। इधर। कैसे देखथस रे? मैं तो सुंदर सुंदर असन ला नहीं जात होही। चुप पागल नहीं तो। सुन माँ, हाँ। कुछ बनाए हस का माँ, मोला बड़ भूख लगत हे। भूख लगत हे? हाँ, एला बने खवा, एला बने पिया। काले के दिन फंक्शन मन टूरा मन सन भागल रिसा। हाँ। इतना नाचे, इतना नाचे हे, गजरा छाड़त ले नाचे। बने करिस नाचे का भाई, बने होना भी चाहिए पढ़े। अब नाचे तो पाटा टूट गया। गई। बोजा गरी से हाँ। हाँ, लागिस का वो तोर हाथ गोड़ में तो? नहीं लागे माँ। अरे बता तू समझ ना, एक ठन बता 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 बता। चपक तू ही तनी। चुप। काय गोठिया तो नहीं हुआ, पूरा पगला गे, कहीं नहीं जाने। त का जानबे डोकरी? सब चीज ला जानथों मैं, का चीज ला नहीं जानहूँ बता तो ही, सब ला जानथों मैं। ते काकरो सन प्यार करे हे ते मैं जानबे। नहीं जानबे, मैं नहीं जानहूँ उसने। नहीं जाने, बता दे। हाँ, प्यार व्यार ला नहीं जाने। नहीं जाने। त ते कदे तन ले टपक गेस रे। सुन ना माँ, अब मैं टूरा सन कॉलेज नहीं जाऊँ भाई। का हो गे? महूँ नहीं जाऊँ भाई, ए लाइन मारी टूरी सन। दई, काबर झगड़ा होत हो रे? ए अब्बड़ हरामी हे माँ, एकर बारे में बताओं। मोर सहेली हे ना, टिफिन में ना वो मिठाई पकड़ के गे रिहिसे, बिना बताए सब झन के हेर के खा दिस। त तोरो बर तो खाना भेजथों, तोर खाना ल नहीं खातिस? झूठ, झूठ। का? झूठ, झूठ कहाथे बे। अब मोर सहेली मन ना माँ, ओला बेग ले रहे हो। हाँ। तेहू चोरा के ना ले। ये दई, तेहा ना मोला गारी मार खवाबे, ओकर माँ मन करता, अब समझ में ही तो। ए वो? काई? काकर बेग हे कहेस ला? सहेली मन के। टूरा मन ला सहेली कथे? सहेली हरे, तो सहेली। कत नान नान चुंदी रिहिस, नान नान। हेवटी कटिंग कटा रिहिस, जो हो गई हमर सहेली के में। अच्छा, ओकर डोकी दई मरी त मुंडी होगी। अब्बड़ हरामी हे माँ। कैसे होगी? मोला कुछ खान नहीं दे ना, पिया नहीं दे वो। इधर? अब्बड़ गारी से तोर मजाक दूँ कथे। तोला? हाँ। तोर अतका हिम्मत? अउ नहीं माँ, तोरे बारे में कहात हे माँ। का किस तोर माँ अब्बड़ हरामी हरे। हाँ। अब्बड़ ललचाइन हे, अब्बड़ भूखर्री हे, अब्बड़ डिंगरी की का हे माँ, मोला सुना सुना के मैं नहीं जाऊँ दादा। मैं काय सुनत हों, हैं? हैं? रहते मैं पूछा, हैं, कैसे नहीं? अभी गुगुआ तो करा दे ना। नहीं कहे, कैसे नहीं कहे? जा, जा, हैं? हैं, बता दूँ, माँ, एक मिनट, मास्क का। कैसे कहा था टूरा? पागल हो गई क्या नहीं? देखिए, माँ, मास्क दे रही। पागल। मैं तोला कब मस्के हूँ रे? तुमन मोर कर बने रहा, डोकरा नहीं हे। का करबे? दुनों झन के मसक दूं तो काला। मरत रहू हाँ, मसक दूं, मसक दूं कहात हे। मैं कुछु नहीं आना, मैं कुछु नहीं करे कहात हे। पापा ही एक ठन बात ला बताहूँ अउ नहीं चुपचाप खड़े हे बे। ये तो मसका था मुझे। कैसे का था पागल? मोला भर बनाए, मोला भगवान। मसक देते का देते, तर बनेच मसक हुए दारी पूरी। ले मैं जात, अब्बड़ हरामी फोकट, फोकट के कहाँ रही हो? ले, चॉकलेट खवाऊं। सुन ना। छी रे। कतरी चादर ला उतार देबे, छत में सुखाए हो, हैं? ले ना, मैं खाना खा निकाल दूं। ले जा। अउ तोरे कुछ बाचे हे, फुग्गू? मोरो चड्डी ल हेर देबे रे। जी। इधर मैंने हरा वहाँ 20 रुपये बस आथे, तेला मोला छोल कहाथे बे। ए, अबर सीध गिरत रे। अउ नी हेरबे ना, बिहना कन बेंदरा मन खा देथे। कहीं कपड़ा लत्ता ल बेंदरा के यहीं बता देते हैं। बेंदरा नहीं खाए वो, एक दिन मोर चड्डी सुखो रहे, चड्डी पहन के बेंदरा पीपर रुख में चढ़ गए। अब ऐसे टेंगे टेंगे करत हे। माकरी बेंदरा होही रे। माकरी बेंदरा मन हरे वो, त पतोरा डेम ले आ रहिस होही। पतोरा डेम ले नहीं आ रहिस हो, नरसिंह नाथ ले। अच्छा, वो बात ला छोड़। ते मोला ये बता, हमर खुशबू के पढ़ाई लिखाई ह कैसे चलत हे? मोला तो ये सार रेंगी दिही ये टूरी तैसे लाग। कैसे? ओ लड़की के पढ़ाई एक नंबर चलत हे। हाँ। पूरा गरियाबंद जिला, पूरा छत्तीसगढ़ में टॉप करही, टॉप। गौ। यस। ये रोंगो। ओए। बेटी हो तो बाबू मोर खुशबू जैसे रे गौ किंदे नहीं ठोको। काय चीज की कमी हे मोर लइका में? पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, काम बुता में फर्स्ट। सब चीज में एक नंबर, मोर लइका सही दिया धर के खोजे ल नहीं मिले। अउ लाइन मारे बर घलक फास्ट। जे दिन में जानबे, ते दिन में हो जाबे भस्म। मोर लइका के बारे में का तारीफ करों? मोर बिहाव नहीं हो रहिस ना। तहूँ लाइन मारे रहे? नहीं, नहीं। पहली पूरा बात ला सुन ले। ले बता। अरे, मैं मोर जवानी के दिन में जैसे रहेंव ना, मोर खुशबू मोरे असन फोटो कॉपी। चाल चलन, रूप रंग, आदत व्यवहार, जैसे महतारी उसने बेटी। जैसे महतारी लाइन मार रही, वैसने ओकर बेटी लाइन मार रही। ऐसे आनी बानी गोठियाथस देते हैं। त डोकरी दई, ये तो मजाक नहीं करूँ। लड़का नहीं तो। ए डोकी दई, तोला बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहत रहेंव। काय गो? देख ना, डोकरा ला कतका दिन होगे रायपुर जाए। हाँ। हैं? तो? ते अकेली लड़की घर में रथा। हाँ। अउ महूँ अकेला घर में रथों। ए डोकरी दई, का होगे? मैं तोला देखथों नहीं, तहन मोला एक डौल, एक डौल के लाग। छी दई मोला। जानी का बरे मोला लाग लागिस। अउ मोर दिल काय कथे जानथस? ये क्या है? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? रंगो कइसे कहाँ तोला मोला लाज लागथे। रंगो कइसे कहाँ तोला मोला लाज लागथे। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? रंगो कइसे कहाँ बाबू मोला लाज लागथे। तोला कइसे कहाँ मोला लाज लागथे। तोला कइसे कहाँ डोकरी मोला बहिन लागत। घर में सेफ्टी खाबे नहीं जातेस? मैं नहीं जाओं। काबर? उहाँ तो उफलत हे वो। भर गे हे वो। ता बाल्टी में पानी धर के ना खेत डहन चल देतेस। मैं खेत त नहीं जाओं वो। काबर गा? ओती जाबे त नरई मन अब्बड़ कोचाकथे। तरिया डहन नहीं जातेस रे पागल। मैं नहीं जाओं, ओती पैर मढ़ा के जगह नहीं है। छी रे, तो ते नहीं बैठस गुड्डू? बैठता हूँ, कभी कभी मेरे छत में बैठता हूँ। कैसे बस आते रे छत के, तभी सोचत हों। डोकरी, ओ सेप्टिक, ऊपर वाला सेप्टिक, दू मरम मंजिल के। ओमे तो पाइप ला नहीं लगाए हन अभी तक ली। त उही गिरत रथे त बस। अच्छे दे आराम। अब्बड़ खिक गोठा दे। डोकरी मैं पाइप वाइप ला सब ला लगा डारे हों, का टेंशन ले ओ। हाँ। ए डोकरी दाई, तोला पूछथों, बबा का कहे रिसे? 4 महीना बर रायपुर जात हों बेटा कहे रिसे। आज 4 महीना के महीना होगे तोला मालूम हे? ये भगवान, देखते देखत समय ह निकल गे गा। ए डोकरा मर गे का रे? ये! तो निकल। कैसे? देख तो ही 4 महीना बर जात हों कहिके कहे रिसे, अउ देखते देखत ते 8-9 महीना हो गे, अभी तक ले एक ठो फोन ला 9 महीना हो गे? तो? त 8 महीना असन तोर पेटे नहीं दिखे हो। कैसे गोठियाथस गा? तो डोकरी दई, ये तो मजाक नहीं करूँ। सुन ना, हैं? मैं तोला पूछथों, कतको काम बुता में आदमी ह व्यस्त रहे। भाई। उसने करके 10 मिनट के समय नहीं होही। हाँ। एक कन फोन ला लगातिस, दई लइका मन संग गोठियातिस, मोर संग बात करतिस, कतका सुघर लागतिस, सही? जब से गे तब से भुला गे गा, संसो फिकर में मोला जर बुखार धर धरत दई हाय। कैसे लागत हे वो? मोर छाती हे ना, हाँ। धकर धकर लागत बेटा। धकर धकर लागत हे? हाँ। तोर धकर धकर ला देख के मोला भकर भकर। ओए। कैसे लागत कुछु बताबे? नहीं जानो। नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलावा गा, सब्जी पानी जल्दी करो। बैगा बलावा रे, झाड़ फूका जल्दी करो। नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलावा गा, सब्जी पानी जल्दी करो। बैगा बलावा रे, झाड़ फूका जल्दी करो। खाइबू ना? नहीं खाबू। डरा गे रहें। ते कैसे करत हस रे? मैं तोर बुपू चेक करत। एला बीपी मशीन कथे रे पगला टूरा। एला ना काकर कर ले लाने हो जानथे? काकर कर ले? छुरा म रहत हे एक झन ठन ठन डॉक्टर। एकरो तो सेला ह नहीं हे, देख कहाँ चेक होही बीपी ह। ठन ठन कथे, टन टन कथे, मैं ठन ठन कथे। ई करे कल महाकलाना रहा, बिगड़ा वाला दिस हे वा। दई, आज कोन आत हे हमर गाँव में जानथस? कोन हे का? आज तोर दुनों बहिनी नाचा देखे बर आत हे हमर गाँव में। मोला बताइस हे। मैं तो जानत हूँ, सुबह के फोन लगा रिहिस नोनी मन। हाँ। तोर बहिनी मन बने चिक्कन चिक्कन हवे नहीं? एकदम सुंदर, पूरा स्वर्ग की अप्सरा रानी परी असन एकदम खूबसूरत दिखथे। हाँ। तोर दमांद मन घलक बलाए हस? सबो झन आत। ओ मन ला काबर बलात होबे वो? तोर बहिनी मन ला नहीं बलाते? तो मोर बहिनी दमांद मन से तोला काय दिक्कत हे? मोर काम बिगाड़े बर बलाबे तोर दमांद मन ला? काय काम बिगाड़बे दई? बहुत काम बिगड़ जाही। कैसे? आन दे तोर दमांद मन ला। कहूँ? ओकरो दवाई हे मोर करा। काय दवाई? तोर दमांद मन तो मंदहा हे। हाँ। ओ मन ला एक एक पौवा पिया के सुता दूँ। हाँ। तहन में तोर बहिनी मन सा रात कन कैसे? कम्बल ओढ़ के इधर। नाचा देखे। गर्मी हे, ढंग से भागे नहीं हो, कम्बल ओढ़। हो, बड़ ठंडा लागे बोहाती कनी। हाँ, त सुन ना गा। कैसे? एक साल में एक बार सगा पहुना मन आथे बेटा, अउ घर में कहीं साग सब्जी घलो नहीं हे, देख। ए रानबो, आज लियर खाबो। हमर घर मांस मछली नहीं चले गा। ए रानबो। काय? ए कॉकरेल, कॉकरेल। मैं का केहेंव तोला, हमर घर मांस मछली बिल्कुल नहीं चले। नहीं चले ना, चल। कल अब्बड़ दिन होगे मैं कहींच नहीं खा हों। हाँ। वो टूरी ला, छोटे टूरी धर के मुरके आते। तो मोर लइका ल मारे बर आए हस? ओकरे लेग पीस ला खाहूं मैं। लेग पीस खा। ये दे मैं रखिया बरी बनाए हों, अब्बड़ सुंदर रांधथों मैं, जाने। हैं? त मैं काय कहत रही हों, तुमन बाजार चल दो, हैं? अउ 1 किलो भांटा ले आबे। 1 किलो भांटा। 1 किलो मस्त ताजा ताजा वाला पताल। गोलेंदा भांटा, सिंगी भांटा, कि लुटू भांटा? बड़े जान भांटा, एक ठन एक सब्जी होना चाहिए। अच्छा, ऐसा लंबा वाला सिंगी भांटा। हाँ, ले चल, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। अब 20 रुपया के मोर बर सुस्की। देखा ते कर ऐसे, ऐसे। टेड़गी बिछी एक लात दूँ, तू तन फेंका जाबे। ले मैं जात हवं। अउ टूरी ला उतन भेज देबे, बाजार तनी। उतन कॉलेज छोड़ के आ जाहूँ, ठीक है? हाँ। चल ठीक है। घूमत फिरत आबे मोर गाँव मा, रूपनाथ यादव मोर नाव। घूमत फिरत आबे मोर गाँव मा, रूपनाथ यादव मोर नाव। बैठे रहूं छुरा के बाजार मा। मन के मिलौनी मया जोर लेबो, मन के मिलौनी मया जोर लेबो, मन के मिलौनी मया जोर लेबो, मन के मिलौनी मया जोर लेबो। पूछत पूछत आहूं तोर नाव ला। ले डीलरा रूपनाथ नाव खात हे। या यादव जी, सिवनी वाला यादव भैया, जय राम जी, जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम, कतका लाम। कहा? तोर एहे मेछा। जय राम यादव भैया। यादव? हाँ। का यादव? झरिया, कोसरिया, लबरा, डिंगरा। वाह, उसने वाला नहीं हो यार, हमर झरिया यादव हरन। झरिया ऐसे पानी पिए वाला? नहीं जी, झरिया यादव होथे। हमर गांव तन तो उसने यादव नहीं रहे। तुंहर दार कैसे होथे? हमर तन, हमर ओनवा तन दूसरा यादव रथे। कैसे का? राउत लड़ंगा का भड़ंगा। तुंहर मन सन लेन देन चलथे तुंहर मन के। नहीं, वो लेन देन नहीं चले हमर मन। नहीं चले ना। हाँ। ते ये बात बता, कैसे? हमर घर खुशबू ल देखे हस? अच्छा, तुंहर खुशबू ल कथस? हाँ? ओला त मैं रोज देखथंव। चुप! मत देखे कर ओला। कैसे? खुशबू सिर्फ मेरी है। अरे दादा रे। ओला नहीं देखना है, काट डालूंगी। ले, नहीं देखंव भैया। चल अब बता बे। हाँ। खुशबू ल देखे हस? नहीं देखे हों। तोर आँखी फूट गे हे बटरेंगवा। वाह। अतका बड़ आँखी बनाए भगवान त नहीं देखते। अरे यार, ते शब्द हाल मुँह से चमका। चुप। पागल औरत। हाँ? मैं औरत हूँ? का यार? मैं औरत हूँ? त मैं तोर अंडरग्राउंड ल मैं कैसे जानहूँ भाई? एक काम करबे, ते सुबह 10 बजे छत्तीसगढ़ हॉस्पिटल चल देबे। काबर? देवांगन ला बोलबे, मोला भेजे कहिके। हाँ। अउ तो नीचे से लेकर नी ऊपर तक एक्सरा कराबे, या तो सोनोग्राफी कराबे, ओकर रिपोर्ट ला लान के मोला देखाबे, तब मैं ध्यान से सब चीज ला देखहूँ कि औरत अस कि पुरुष अस तेला। अगर खुशबू आही ना, बाजार तन भेज देबे, ठीक है? मैं भेज दूँ। चल, ठीक है। हेलो। मोरे सपना के राजा रे, मोरे दिल मा समा जा रे। मोरे सपना के राजा रे, मोरे दिल मा समा जा रे। तोला मया करहूँ राजा रे, संग करत मोर वादा रे। तोर हाथ मेहंदी लगाओं, तोला रंगमाला बन मैं रंगाओं, तोर नाम के बिंदिया लगाओं, दिल धड़कन मा तोला बसाओं। तोर दीवानी, दिल मेरी दीवानी, मोरे सपना के राजा रे, मोरे दिल मा समा जा रे। तोला मया करहूँ राजा रे, संग करत मोर वादा रे। एक नंबर दिखे रे। अच्छा कर्मी मैडम फेल हे। वाह। हैं? मतलब? नौकरी वोकरी लग गे का रे? नौकरी नहीं लगे हे, लेकिन फॉर्म डाले हे वो। कामे? शिक्षक कर्मी में। कौन डाले किस हो मेरा? ओहो, पापा हा फोन लगा रहिस हे तब किहिस हे भी। वो बेकार नौकरी वाला नहीं करवाना हे तोला। किसे बेकार गा? काबर बेकार जानथस? हाँ। आजकल ते मैडम बन जाबे। हाँ। अउ पढ़ाय ल जाबे। हाँ। अउ आजकल नान नान टूरा मन सर बन गे। हाँ। जाबे तहाँ लाइन मार दिही। उ पाक बेकार नौकरी कथन। एक काम करबे, ते आंगनबाड़ी में डालबे हमर गांव में। गांव में पढ़ाबे नान नान लइका मन, ओमन लाइन मारे ल नी जाने। ठीक हे? हाँ। ओमे 10,000 मिलथे, 10,000। 10,000? हाँ। काय के 10,000? काय के 10,000? लइका मन के रेमट ला पोंछ दे, 10,000 हर महीना अंदर। ए, मस्त नौकरी। मैं बाजार तन जात हों रे। बाजार तन जात हबे? आओ, तोर मौसा मन आत हे। हाँ। तोर मौसी मौसा मन ह। हाँ, ए? मौसी मौसा आत हे? तोर, एहे जात हे, तोर मौसी ह। अउ मौसा ह? नी आए। का बा? बिहनिया होत ले मोला मौसा कबे। अच्छा, सुन ना। हैं? बाजार तन जात हे बस? हाँ, हाँ। अच्छा, मैं ह मंगात हवों, ते ला देबे हैं। काला? मोर बर गुलाब जामुन, जलेबी, समोसा अउ एक दर्जन फटाका, गुपचुप। फटाका लानहूँ ना रे, एक दर्जन लानहूँ। हाँ। छे ठन तोर मौसी के मुड़ी में। हाँ, हाँ। छे ठन तोर दूसरा मौसी के मुड़ी में। अउ एक ठन बड़े वाला आटम बम लानहूँ। कइसे करबे गा? ओला तोर दाई के मुड़ी में फोड़ दूंगा। अउ मौसी मर जाही ता? मैं तेरे को रख लूंगा। अब इस सारा जायदाद का मालिक मैं बनूंगा। अच्छा, ले जल्दी आबे हैं। मिलते हैं ब्रेक के बाद। चलो ठीक है। ओके। ले ना, अतना टाइम हो गे, लेकिन राजा के कोई पता च नहीं हे। बोले रहिस हे कि 10 बजे मिलना है खुशबू करके, मगर अभी नहीं आए हे। तेकर ले अइसे करथों गा, रास्ता में होही, एक बार कॉल करके देखन दे गा। Hello, hello, hello. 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 कइसे हो गे मोबाइल, पागल हे का तू? हेलो। हेलो। हाँ खुशबू। का करत हस तैं? अरे यार, मैं सोए हूँ यार। सोए हे बस? हाँ। मैं कतना टाइम से तोर इंतजार करत हवों, तैं घर में एकदम सोए हे बस। अरे यार, अच्छा बाबा, सुन ना खुशबू। हाँ। अच्छा ठीक है, मैं जल्दी आवत हूँ, ठीक है, फ्रेश होके। अच्छा सुन ना राजा। हाँ। मैं ज्यादा टाइम वेट करे बर नहीं सकों, मोर साथ में नौकर आहे बे, तो तुरंत आ, ठीक है? अच्छा बाबा। नेटवर्क की भी प्रॉब्लम है बे, जल्दी से आ। सुन ना खुशबू, मैं सो के उठ के तुरंत फ्रेश होके आता हूँ। अगर ते पहली पहुँच जाबे ना, तो मोर इंतजार करबे, अउ मैं तोर पहली पहुँच जाहूँ, तो मैं तोर इंतजार करूँ, ठीक है? ठीक है।